अंदर कौन वीडियो बनाउछ मन से राइट दियो आइले तो खरा र से मुंड के काम को आज मु देखली फोन से झियो होइतला हां पोज झियो होइतला हां तुम के देखिलो बिनी वीडियो कॉल करतला झियो दा करतला हां पहुंच हेलो गाइस हेलो गाइस हेलो गाइस केते एना हे ओहो ओहो मोट जाओ पप्पू खाई दे तीनटा हलागे हां किछि दा हेलो गाइस कर दे हेलो गाइस केमता छंती जय जगन्नाथ हेलो हे ए पाखु असु तू पळे दे छोटा हेलो ए सीतारो ओह आ तमे कुछ तो एमनी धरे के भो सीता करनु मामो तू धरा दिसन को धरा टिके से नाचू हां मु धरला ना आगे तो गालो खाई दी मु ए आनी के कथा सबने टिके देखो ए आई को बदे देखो भाई तू एते हाइट रो इनके तो मो कुत्ता बाजू निजो बोलला ये तो खुशी को भाई हेलो हेलो गाइस वाह वाह आ तो थोड़ा आज तो झियो होइतलो झियो कटा होइतलो हां झियो दा साड़ी फाड़ी बिनी मास रो मो झियो कर देतला हां जट्टो बंदला मुंडे जट्टो बंदला हां ये देखो हाय कर दे हाय एटे हाय कर दियो एटे हाय को एठी हाय कर लो एठी बाबा एठी कैमरा तो कैमरा केते देखलो नी जानिबो कोनडा ए देखो एटे के सुन ना एटे के ए गुगु आ मु ना कौन खाइला जी को हे हाय हाँ हाय इनके हाय कर देला इनके हाय कर दे देखे हाय हाँ वेरी गुड हाय इनके कर देला ठीक है हाँ तो बर्तमान आम खाଇବା सब रेडी ହେଇଗଲାଣି ପୁଅ ସେଟା ଗଲା ଶୋଇଲା ତାକୁ ଶୋଇଦେଲି ଶୋଇଲା ପରେ ବର୍ତ୍ତମାନ ଆମର ଖାଇବା ସବୁ ରେଡି ହେଇଛି ନା ଖାଇବା ସକାଳ ନାହିଁ ତମେ ଜାଣିନ खाली ऊपर टांकी तल्ला है तो गाइस देखिवा कि हमर भात डाली आंब आउडा कितो कहलो पुटो तो कहि हला थोड़ा कोसा आ सब ता पुटो कोसा सागो डालना हला डालमा एटा सागो कि सागो मु जानि ना कोन सागो कोन आ सत्तर ना जानि कोन हला सागो हला राउची मुचल सागो ता बुतो सागो तो मोरा तर कोन बुझल ना मो सागो खाइते भल लागे किंतु सागो ना जानि मु त खाली जानि कुसा सागो पांगो जानि आ ओला कुसुला ना कुसाडा ना जा कुसला पांगो आ ओला ये नेउटिया ये केतना आ ये हला जाइतला तो गाधे पे गाधे परान ओहो बस पानी हेने भी सफा देखाव ने हेले फिल्टर दे जम मोला देखिनो पानी पानी डालता ना बोल की थाउ ठीक कोन लागे तो एमती कुछ खाया हमर हेलानी ना हम खाइबो आ भात डॉक्टर पे पहाड़ समान दिया है मते हला यदि मु खाइ परिबिनी ना तुमे काढू दे दरकार हला को खाइबो कौन
ଦିନା ତାକେ ଦିନେ ଦିନା ଗୁଗୁ ନାଚିବ ଆସିବା ଏଇ କଥା ଏଇ କଥା ଡାକୁଛନ୍ତି ବା କଥା ହଉନ କଥା ହୁଅ ହେଇଲୋ ଇଏ ଆଖି ଆଖି ଦଳିକି କୁଆଡେ ଗ୍ରୁପ ହ୍ୟାଲୋ ସେ ବାପା ଆଉ ଏଟେ ପୁଅ ଅଜା ନାତି ତାଙ୍କୁ କଥା ହଉଛନ୍ତି ହେଇଲୋ ହଁ ସେ ଫୋନରେ ପଶିଯିବ ପୁରା ହଁ ଏ ଚାର୍ଜର ଫାର୍ଜର ଯାହା ପାଇଲା ସବୁ ଉଡେଇଲା ଧରିକି ଏ ଗୁଲୁକୁ ଗୁଲୁକୁ ଗୁଲା ଗୁଲୁ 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 ଗୁଲା ଗୁଲୁ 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 ଗୁଲା କି ନାଚ ଖାଲି ନାଚ ତାର ହଁ ଓହୋ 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 ନାଚ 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 ଡେକ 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 ଓହୋ ମୁଁ ଭାବୁଛି ଏଇ ଏଇ ବାସ୍ ଓ ନାଚ ଓହୋ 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 ନାଚ ଓହୋ ଓହୋ ଥାଉ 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 ସେତିକି ବାସ ପାଟିକୁ ପାକିଲେଇକି ପୁରା ନାଚୁଛି ପାକୁଲା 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 ଯା ସବୁ ପକେଇଲେ ତଳେ ବାସ୍ ବାସ୍ ବସ୍ ଶୋଇଲା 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 ସବୁ ଶୋଇଲା ଯା ଶୋଇଲା ସବୁ ଶୋଇଲା ଓ ଘୋରାଟା ନାଚ ମନ ତ ନାଚୁଛି ତ ଆଉ କଣ କରୁଛ ହଁ ହଁ ଡେଗୁଛୁ ଖାଲି তো নেই কিন্তু না কোনটা अच्छा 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 जे खाइए बिस्कुट ধরো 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 ତାର ବଳ ହଉନି ଟିକେ ଆଉ ମାଇକଟା ମୋର ନା ବର୍ତ୍ତମାନ ଖାଇବା ଟାଇମ୍ ହେଇଗଲା ଆଉ ନା ଆମେ ଆମେ ଗଲେ ଆମେ 2 ଜଣ ମୁଁ ଆଉ ରଶ୍ମି ଖାଇବାକୁ ବସିଗଲୁ ଏବେ ଆଉ ସେ ତାଙ୍କ ଦେଖୁଥିବେ ନା ବର୍ତ୍ତମାନ ସେଟା ଆମ୍ବ ଖାଉଛନ୍ତି ହେଲା ଆଉ ଆମେ ଏଠି ଧରିକି ବସୁଛୁ ରୁଟି ତରକାରୀ ଦିନ ହେଇଥିଲା ଯେଉଁ ପୁଟ ତରକାରୀ ନା ପୁଟ ତରକାରୀ ତ ହେଇଥିଲା ତ ସେଇଟାକୁ ମୁଁ କହିଲି ତାଙ୍କୁ ରଖିଦେବା ପାଇଁ ଯେଉଁଟାକି ଆମେ ଏଇ ରାତିରେ ଖାଇବା ପାଇଁ ବେକାର କାହିଁ ଖାଲି ହଇରାଣ ହେବେ ସେଥିପାଇଁ କହିଲି ରଖିଦେବା ପାଇଁ ଆଉ ତା ସାଙ୍ଗରେ ଅଛି ଗୋଟେ ଛେନା ଟିକେ ବନେଇଥିଲେ ଛେନା ଟିକେ ଅଛି ସେଇଟା ଖାଇବୁ ଦେନ୍ ଖାଇସାରିଲା ପରେ ଆଜି ବ୍ଲଗ୍ଟା ଏମିତି ହିଁ ଏଣ୍ଡ ହେବ ହେଲା କାହିଁକିନା ଏଥର ମୁଁ ଟ୍ରାଏ କରୁଛି ଡେଲି କିଛି ନା କିଛି ବ୍ଲଗ୍ ପକାଇବା ପାଇଁ ଆପଣଙ୍କ ସହିତ କନେକ୍ଟ କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରୁଛି ହେଲା
ଆଉ ଚେଷ୍ଟା ଚଲେଇଛି ସବୁ ଅପଡେଟ୍ ରହିବା ପାଇଁ ଏଣ୍ଡ ଆପଣମାନେ ବି ସପୋର୍ଟ କରନ୍ତୁ ଆଉ କିଛି କିଛି ନୂଆ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ ସବୁ ଆସୁଛନ୍ତି ମାନେ ଏଥର ସବସ୍କ୍ରାଇବର ବି ସବୁ ଆସୁଛନ୍ତି ନୂଆ ଆସୁଛନ୍ତି ଆଉ ସେମାନଙ୍କୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ୱେଲକମ୍ ଆମର ଚ୍ୟାନେଲକୁ ଆଉ ଆଶା କରୁଛି ଆଗକୁ ବି ମାନେ ଯେଉଁମାନେ ଆସିବେ କିମ୍ବା ଯେଉଁମାନେ ଅଛନ୍ତି ଆମ ଫ୍ୟାମିଲିରେ ସେମାନେ ଆମକୁ ସପୋର୍ଟ କରିବେ ଆଉ तो तुम तो महीना तो आम खाइबू एंड आज का वीडियो एंड कर चैनल को आते चैनल को एमती सब्सक्राइब कर भल पाई दिंतु एंड लाइक करतु